पवन सिंह। हाँ तो भाई लोग पावर स्टार पवन सिंह एगो बहुत ज़बरदस्त गाना गई बा, बड़ा स्पेशल गाना का कहे कि अब म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह भैया तहार का बात करे के बा। तू तो मर्दे प्रियांशु भैया के पीछे दिन एगो राम जी पे गाना आइल बा का भैया का गा दिला गाना एक एकदम ट्रेंडिंग में तारा गाना आ गई। जैसे में तू खाली पीछे गाना गावत रह पवन सिंह भइलन खेसारी लाल भइलन केहू गायक भइल ओकर तू पीछे गाना गावत रह, लेकिन तू राम जी पे जौन गाना निकल एकदम भैया ट्रेंडिंग में आ गई। बहुत खुश बनी, बहुत अच्छा म्यूजिक कंपोजर कर लो। लेकिन चाँप धन पवन सिंह के जौन गाना हिल बा ए में भैया तू हिला दिल बड़ा महफिल जमा दिल बड़ा। असली लागत है नू कि पवन सिंह के अभी जाड़ा लागत है, यही से भैया जाड़ा स्पेशल गाना खुल बहुत मस्त गाना बा। हम सुननी है 2-4 बार। सबसे खास बात ई बा कि पवन सिंह गाना ट्रेंडिंग में आ गई बा, बहुत ज़्यादा ट्रेंडिंग में आ गई। तुरंत हमारा लागत 11 नंबर पर ट्रेंडिंग पर जब वीडियो बनावत नहीं हम तो आज जब तोहन ज़्यादा देखवा जाए जब वीडियो डालम तब समझिए कि एक पर पहुँचा देवे के बा, एक पर पहुँच जाए के चाहिए। कैसे कि पावर स्टार पवन सिंह भैया ई गाना गा के पवन भैया मुंबई वालन के झुमा दिलन, दिखा दिलन बिहारी ताकत कि असली बिहारी में का ताकत होला। पवन भैया ये सब तार देख के हमनी के दिल खुश रहा तार फ्रेंड्स के। कैसे कि तू शुरू के सम्राट हवा, बिहार के शान हम आन बान शान हवा भैया तारा खातिर कुछ हो। लेकिन तू गाना गइले बड़ा जाड़ा स्पेशल भैया गाना तारा के हमनी के सेव करल जी। कैसे कि पावर स्टार पवन सिंह बेहतर करे के सोचत रहन आ बेहतर करत रहन हर महफिल में, चाहे वो फिल्म हो चाहे इथी हो। चाहे पावर स्टार पवन सिंह एगो फिल्म होता है जौन फिल्म के नाम है पावर स्टार को जीवनी पर फिल्म बनी और बहुत ही ज़बरदस्त फिल्म बा। देखिए आई तो जब अभी के ट्रेलर आ गई बा। लेकिन सबसे खुशी के बात बा कि पवन भैया के गाना आइल बा आ जाके सुनो लोग भैया प्रियांशु सिंह जौन म्यूजिक कंपोज कर देवेला नु हिला देवेला मार्केट, जमा देवेला मार्केट। अब भैया पहले हम इंटरव्यू देखले रही कि पवन भैया खातिर एगो स्पेशल गाना रखल बड़न जारा से भैया गवा दिलन गाना। आज महफिल जमा दिला फाड़ दिला महफिल पवन भैया फाड़ दिला साफ तारा टक्कर में केहू नहीं खे लिख के देतनी। ऐसा ही एकदम मन लगा के मेहनत कर लो पूरा एकदम इंडिया हिलाओ लोग, बिहारे क्या पूरा इंडिया हिले के चाहिए। कैसे कि हमनी भी धरोहर बड़न पवन सिंह उनकर आवाज़ जौन बन भैया पूरा वर्ल्ड में कहते नहीं उनका लेखा केहू ना हुई आना केहू गाई। उनकर अंदर बहुत सहनशीलता बा पवन भैया के। कैसे कि उनकर केस का गाना बोलस आ तबो पवन भैया रिप्लाई ना देवलन, तबो कुछ ओकर जवाब ना देवलन।